बोल सेवालाल महाराज की। बोल रामराव महाराज की। देखो बा, वा रे वा। तांडेवाळेती हम, हा, पहिला नरनारी लगाडे छो काई तम? कोनी, चालगी, वर काई पूछे छेनी। लगाडना के काई? हा, लागी। हा, तो काई नरनारी बोलतो कोनी, खाली अतरा एक कॉमेडी पर बोलतो, सीधा माटी, हिजड़ा, असो करो। हा, हा, हा। पलटी पडगो नागर। काका, खेते पलटी पडगो नागर। अब केनी पूछे छेनी अब। अब, हा, बोला काई मा ऊपर हम? हा, बोलो, बोलो। म तांडेवाळो छू म। तांडेवाळो छू म। तांडेवाळो छे। हा। पण तांडेवाळे राजे नेता पूछणो पड़े छे। हा। भैया। हा। चाले ता? हा, हो दे। ठीक है, चार पाच हात खड़ी है, देखा, जाय के दिने। जाय देणो? हा, जाय देणो। हा, काय करन का पूछणो पड़े छे। वा रे वा। माटीन कच। हा। 101 जणो बराबर छे, you know, you स्वान। 101 जणो तो कावन पुत्र कोनी वे। एवढी डिग्री आहे, कोणती एवढी भजन करा। हा, जाय। कोण? हा। 101 जणेर कारण काई छ? वा रे वा। का तो अमृत वर मतरन पिलतो तो के ना, 101 जण नाको। हा। ओर सार यु स्वान जण नाको। ओर बेटा एक, एक तो खाली 101 कोनी, एकच बेटा महान दाता वच करन मन मालम वेती जकोण ये 101 जणा नाकेच। हा। नारदेन जको 60 बेटा, एक बेटी बराबर छ। जणो छो। हा। मन सुवाड़ो रेच काई? हा। माटीन के नाही सुवाड़ो वच काई? अरे वा, माटी निवाड़ो छेनी, बाईन सुवाड़ो वेवाड़ो। हाव ने। हा। तो पण ई कुकेरी किंमत जणो। अरे वा। हा, हा। अज एक वात कच तोने, हिजड़ा कुरेक बायला कुटार चोटी पर मुती जना कत वेतो? अरे वा, खरच वात। खरच वात। हा। भगवान गंगा शंकर वेतो म, हा। गंगा वेती मारे माते वेती तू। अरे वा। जना तोने हेड उतारे सारू मारे माते लीधो तो म। हा, हा। परंतु मुती ती कोनी, मारे माते बेटी ती का। वा रे वा। हा। हा। हानो भजन बोले रूट रच। हा, डायरेक्ट सारू एन कच। हा। काई केर मो, हा? हा, रात अंबारे मा। आओ। हा। ए सामळ रे। ए मच्छिंदर। आओ। तारो वर जाए घाघरो सामळ छोरी, रात बारे ना। रात बारे ना। से सोजा जना अवतार। ई माटी घणो हदरेंटी। घणो हदरेंटी छी। हा, 12 केनी, 1 केनी, 2 केनी, कनाई धर जातो टेमा। अरे वा, वा, वा। तू घरेम जपती रेणो। हा, खुणिया पकडती रेणो, ई माटी याडी होंबच ई माटी। ए याडी वडाळी बाप न कराळो मारा याडी। म कोनी केरो, तोन कोनी केरो, कुण वेतो? हा, ई देख पेला 4 एकर खेतर मा नागर घाल। हा, कोणस ट्रॅक्टर येती काय बा, येती घालत होता। हा, हा, पलटी नागर घालून 50 रुपया काढे किती भाग हा देख। हा, पलटी नागर घालून 50 दिनो, धन्यवाद तुझो। हा। मन मालम वेती रात कतरा याचो, अरे, माटी घालतच लोक। हा। हा, कोनी काय? हा, बोला। याडी तार वडाळी बाप न करावो, रात मारच हंगाडी। रात बारे न। अरे भाई न जामण पिराद छोरी ए, रात बारे न। वा रे वा, वा रे। से सोजा जना आओ। अलादी तार घरे न। हा। आता केरी जो हिजडा बायला, अरे वा। तुम्ही खेतेन चालन कदे का? हा, हदरेंटी माटी छई। एन का छेडी येणो तू? हा, तू हाना दिन की तो उठ्या छेनी, हांगेन बेसगो तो ही। जर ही हाना दिन डिगाय तो खडी ऊपर जाणो पड़े, तो माटी छई। आजो माई, आजो बाहेर करले जाणो पड़े। असो माटी हा, अरे नाम तो करा दे भाई, दो पे। आधी एक सांभळ, ही यूट्यूब पर आईच कोणती? आई कोणती ते ना, हा? नाही आच नाही। अरे प्युअर। आओ। हा। मारे अंगारे पर हांडी चढ। हांडी। पण येर हांडी। अरे वा। येर माई दूध तातो कर नाकी। शाबाश। दही जमा नाकी। हा वा। दही जमान हळाई बद नाकी। वा रे वा वा वा। धरी धरी वे नुणी जमावे लाग। नुणी जमावे लाग। हात घाली माई। सामान्य झेंडी येर येरो। वा रे वा। हांडी बी येर, झेंडी बी येर, पण हळाई टेमेन बद नाकेरो चावच। वा रे वा वा वा। मारो बदना। हा। मार बदनाच नी। पण कु बोल बदना। बदना कु बोल। वा रे वा, टर्र टुर्र, टर्र टुर्र, वर खेच पर खेच, वर खेच पर खेच। बदना केरो। वा रे वा, माटी। मार बदनाती तार झेंडी हालच। हा, मार, हा। ओर माईर नुणी हात घालून कु काढायची तू? हा, रोंगन ऊपर ला। आधी नुणी काढी तो काढी, घी करायची, घी करन भोग केरो लगाडायची। वा रे वा, तार नामेरो भोग। सेवालालेर नामेरो। हा। नी है? हा। घी तो मारोच। हा। ई क्या मारो दूध, दूध तारो छे, कुंवारपणेम दूध पडतोच तारो। वा रे वा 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 वा। नाही तो? मार नानकी काकी कड डगर की तो। हा। काकी मत का बे। काय को? फुफी का। हा, मार नानकी फुफी कड डगर की। अब म कोण? वा रे वा, मार फुफा। पच वळख। हा। तार काई एक फुफी द्यायची काई ती? वा रे वा, दोन दे तू तुला। मग येन करलो नी बा, डावच विचार। अरे बापू, उच्च लक्ष्मी घरे। कोथळी मायर देव छुटू छऊ। ओन उच्च भवानी, भवानी समाज। ए, सामान्य। हा। ओन मत। काको। पण तार काकी घण, तार फुफी घण सुकाई। काका, ओन मत केरोच। ई माटी का हो काका? ए, मत कु के ची तू घरे लगा दी दे मा केरे सामा। सामान्य। हा। तार फुफी घण सुकारी। पण एवढं आराम छे ने। काय गो? कोथळी करा मेली, तर मला छे ने। पेटेम काई छे वर, पेट ठालो छे वर। ये भगवान। हा, जेती वर। आज सणाज मग केरो अतरा दाड़े छिचापर काय रे कोनी मग? हा, पण मालम छे ने, हमारे मध्ये क्लीन करन मेल मेल धोतळा। नका पुरा धोतळा करेक्ट करन दिने का आपण वेळ ठोकतो। सणाज माई माई जारी रे। हा। आओ, आओ, मारे अंगारे पर हांडी चढाऊ गाई। वात वळखेर छ। वळखेर वात छ। ए, गांडेम छोरा पैदा वेगो तो। वा रे वा वा, पेडा वेटो। अन छोरी वेगी तो। फुटरी याडी कलंक लागो। पण छोरा चाहे छोरी। वा रे वा, छोरा चाहे। दी तीन छोरी वेगी तो पेट धोरा नाकच तारो। वा रे वा। मग कोनी निजवागी चालरी जो वात छ। हा, वडाळ छ केन केरे चा याडी हो, तम गलत सोच लियो। हा, वडाळ छ बाजू। ओडी जा रे चा मग। तम काई सोचो मत। देख, हा। मारी दोई अब तू के नाको छे फुफा। मा फुफा के नाको, उन्होंने फुफी के नाको। पण तू वडाळ मत कर। कोनी मार हक छ। का? बना कोथळी, कोनी बना कोथळी छोरी लेगो छे जेर पर तोर खाई क्यों ना? एन करे, एन के काका दाढ़ी उठ पर वचन दो को करे हमार भवानी ना। देख बेटी, नहीं हमार तळजा, मथुरा, इंगळा, सटवाई, वाघजाई, शेत बेटी हमारी साती भवानी। हाँ? साती। साती देवी सोबत लेने। ए, सामान रे। हा। हा, साती मनस देना को। साती भवानी, साती भवानी, कोण साती चोटी पकडन लेने कर दो। हा, તમારી વકરી કોણથી કરો તો નહીં તું આંગળા? આંગળા વકરી કોણથી કરો તો? हा। हा। साचीच केतो। हा। वकरी कोनी ना का रात देरो छी। अरे, आमा पैसा लेरे कोणती हम काई छे ने वळा दे रे चा। તમારી सॅलरी कोणती कोथळी घालून बेटे रे चला। ए, हलो छे रे। हा, कदरी रेगीज मनसावर प्रति देणो चाहे तू। तो याडी मया तो तोडो नी क्यों ना, एखादी मत करलो राठोड। दोन छोरी दच कोण? अरे बापू, वकरी कोणती को તમારી कोण ना मन। वकरी कोणती करे के कोनी रे? हा, ती, ई वारी तांडोची। हा। ये लोक कट्टर जरा काढो, ये भागेर माई वकरी कोणती केस देखी। अरे छोरी। राठोडेरी क्यों रे? कोई कोई यूट्यूब पे वीडियो छोड़े से दे रे बापू, पहला अपलोड करना कुछ। मत छोड़ रे। हा। ए यार, मन मत गप जाणं पडत। उभी। हा? कर मुंडी उच्च। पडेर छेनी अजून। बरे ती एक टाइम पकड, बरे ती एक पकडून बीचे मार चिकन छोडा काय। हा, भलाई देख ना मुंडी हो। हा, मार फुफी धनुच। ए, हा। धणी न मरावा देख रे मुंडी हलारी जो। काय करेन? माटी तू देव चुनिये तारो। हा, काय कम पडवोस तो? दन पडवो काय कम? तो काय भूत केरीस कतरा झाडे रो, देवच केरीस तो। पण तू के कोनी? हा। तारी फुफीन प्यारेती बोल। वा रे वा। तू कधी उघडी वडाळ के तो कुरे? कोनी केणो पडच। हा। तारकन काई छे जेर पर तू समाळो कोणती मार फुफी हो। दाडी। एक महिना मारी 7-8 वेळा घरे निकाल दाडी। हमने काची पड के था। ये न समाळनो नून मरचा हात पडन गरम तिकन रखा। अरे बाबा रे बा, ये अरे आबा घरे बार पकडत नाही दाडी। जेती मानो के। आओ, ए सामळा वेडी कोना केरो ए वाडा। हा, वेंडे रे छोरे। हा, हा, हमार अल्पनोडीन सांगतानी हमारो सोमू राठोड 100 रुपया काणके दिनो, वो भाविकेन भी हार्दिक धन्यवाद। हा, ये भजनेन सांभळन मोहन जाधव 1100 रुपया भेट दच। ई बेटी आदि शक्ति सदाकाल उनोर घरे मा उजाळो काढिये, सदाकाल उनोर हात उतर काढिये, भगवानेर दुआ मांगाच सदाकाल। हा, और धन्यवाद, धन्यवाद। 13, 14, 27 पांड्यारो आकाश राठोड। हा। वही मार भाविक, हम कतरा 27 वाळचा का काम। हमा कन पावर ज्यादा अच्छा। आज वही भी हमार अल्पनोडीन सांगतानी 100 रुपया काणके दिनो। भिया इनुरी वकरी कोणती सेन वेच नाकणो करतानी दिनो, जो भाविकेन भी हार्दिक धन्यवाद। वो हनो केच का? अन चप चप केरो देख भाई। हा, मोंडे माईती कत्ती निकळे इनको। और साथो साथ धनराज चव्हाण, वो भी, हा, 100 रुपया काणके दिनो, वो भाविकेन भी हार्दिक धन्यवाद। हा, और साथो साथ नीलू संतोष दिशे, वही 200 रुपया काणके दच। हा, नर्म बोल रो छी, काको तमार फुफीन आराम छेनी, टायफॉइड वेगो छ। हा, काई फरक पड कधी काई मग के दियो। हा, नाचन बोल, हा, वो दोई भाविकेन भी हार्दिक धन्यवाद। हा, नाचन बोल कच। हा। हा, कोनी काई? अरे वा। हा, हा, फुफा। हा। बला मार नानके फुफीन कच। म का बोलाव? बला फुफा छी मार। अब माटी रे तो बाई मन के आणू चाहे, माटी रे वाते प्रे। म का बोलाव केरो? ए, कच्ची दिख रही है, सुकली। हा। फुफी मत, मत छुअत बाजू। अबाल कला केतानी अबाल मत कतो। पण जब दोनों पड़े तो रिस को आवतो ज्यादा, रिस से मानो मन क्या? या भगवान, लेडी से सोच घाल मेलो। काका। ये काई लोक रे ये? हा कोनी काई रे? महान ट्रेन। आधी दोन भुसेती चढाऊ गाडी, डराऊ दोन रेसरी सारी। करनाको खोगाळी। हा, मग परले दिन घाली काय तो घाली घुली न घाल रोची काय राई। हा। ए, मग या इंगळा सटवाई वागदे अद्रिवली बेटी छ। हा। ये तो पहिला तार देवेर छाई। तुळजा भवानी। कोणच घालनो। और बाजू मतरान घाला, इंगळा घाली, काही करतो मत। तू इंगळा मतरान छोड दिना, एवढी वागदे घाल दिना तू। अरे, मग हीच आहे रे, काका। सांभाळ रे। सटवाई ओढी देवी। अब तांडेन देख री तू। हा। एकाद पसंद आवच काई क्या? एवढी दिख रे, आज काई घरपट्टी चाहिए, एवढी मीटर पूजा दिख रे, एवढी दिख रे। काय करी तांडेन देख रीच ग? हा, देख रीच। हा, तू कमजोर माटी गडबड होती है, का कोनी देखो? है? अरे, रे। माटी जर बराबर। हा। तार फुफीन पूछ। कमजोर तू काई पूछ। पण देख रीच करन कुके रोची तो। तांडेन देख रीच करन कुके। अन काका, ये राठोडेरो। ये कोण? राठोड। सेवालालेरो घराशाही। खाली अन मारो खोरी तो पाणी काढे वाळो ही। अगर मार, अगर सांभळ रे। येरी फुफी जर मार हातेम सपडा जा काका, तीन जण गोळा येती रे। गोळा, गोळा वेती वेती गुला। काका, सांभळ। गोळा वेती वेती गुला। गुलाच पकडे वाळती मार हातेर। सांभळ रे। हा। तार फुफीन आराम छी। काई वेगो? मार पूछ। पावर। मैं कोण छू? Truck. Truck. Truck छू। वा रे वा। ई रोड छ। रोड छ। कारण म्हणून खाबडी से तूच बोल बोलो। कोण तो कच। हा। मेरे। हा। तोरा उसे ती चढाऊ ए गाडी, डराऊ। मार नायक भिया हो। वा रे वा। हनो काई सोचो मत। हा। हनो काई बोल रे छे ना, वो छेड़ो जना म बोल रो छो, मोहन। आजे आजे नेता बेटे छो, हनो काई छेनी, मन एक वात के वो हिजड़ा के, हिजड़ा म कोनी येर उत्तर देना कुछो जे बार न केनो। अब काका, हिजड़ा न हिजड़ा केतो रिसाच काका। चोट्टा न चोट्टा केतो रिसाच। ई काम रांगे बोले। सांभळ रे। अब ये हिजड़ा के गे, देख म तो माटी छू। म हिजड़ा कोई उत्तर दे रो छू नी। उत्तर कोनी आनो, न केनो, तमने कळेनी। हिजडा नाळे रच, माटी नाळे रच, तमने मालम छ, हानो कळानो वात। सामळ। हा। हिजडा निजडा केना रीस कोनी। मन ये एंडो कर रे दे बस। का करन का, ये उनुर पार्टी में वोचास। कोनी, मन फरक लागरो तार माई। तार माई मिस्टेक छ मशीन तार। मिस्टेक कोनी, सामळ दे। हा। उत्तर तू काही मत जा। माटी। वा रे वा। माटीन जर बाई भळे। शाबाश। माटी रो एरिया ज्यादा वेगो तो छोरा वेगो। छोरा वेगो। बाई एरिया ज्यादा वेगो तो छोरी वेगो। छोरी वेगो। दोई एरिया भळगो तो छक्का वेगो। म काई छक्का छू काई? हा। मन छक्का काके। वा रे वा वा। काकी फुफी छक्का छे, एकन चक्की दी चोपन की। पूछ ल। वा रे वा। पूछ। केनी वा? हा। बोलेवाळी का? हा। खानदानी छो। हा, टेस्टर छ पण मार लाइट कम गीत केरे छो। सामळ। हा। अच्छा गीत देख। वा रे वा। ये यूट्यूब पे बनाई कोणती? हा। नाही आज करू छु। धनी नाही है। मी। हल्ला मी। हाओ। हा। तारे रोडे पर चाले ट्रक। वा रे गबरू। ए छोरी जरा होरे जरा। एक जाग भजनेन आयो तो एक चार तोई नाही आका। अरे वा, वो एक चार पाच तोई। सामळ एवढी। और सातों सात तेजू राठोड, सॉरी, संजू राठोड, वो 20 रुपया काणके दिनो, वो भाई केन भी हार्दिक धन्यवाद। कुमार चिकन को वाया लोगों को नव तो इनोट छोरी कर लेते आपण, हाँ? ए, हमारे तो छोरी दिने काई, तमार पण कर ली देतो। अरे तमारा लेवा जा, वकरी गोती जंती लेवा के रहते हम। सामने देख, के, ए, हाँ। तमार तम करवो तो तको। देख रे काका, अतरी ढूंढ रहो तो देख। देख, देख। हाँ, हमारी मत। बच्चे नी तू, आज केवढी सामळ रे मोहन। ठीक छ, हमारी छोरी देवानी, जाधव, पवार, चव्हाण देवानी तो। काय करे? तमार तम करो। पवारे वाले। पहिला ही किदे छो नी। कारण तो बाहेर काढायचा। कारण, हा, काका, काय करे किरण खाऊन दो मा? भाला भिका दोई भाई सगळे किदे माई माई। हमार डाडीर माई। वा रे वा काका। थुकावणे। हम थुकावणे। जाटत बाणो तालो तीन जाते हम काना के। काना के। तीन एक छोरी हम ले रे छा, तीन हम दे रे छा। तम कतरा साव वाजरे रा, तमार ऊपर तो काळो दागा पड मेलो। काय पडो? वा रे वा, हमार डोकरा छोड दे, तमार डोकरी तो बामणेला घास मेली। बामणे बतक। बामणे। बामणे ती वरत्या वाळे हम नाळी किदे। वा रे वा। हमार डोकरी नकी तो वरत्या वाळा वाते काय? हा, वरत्या वाळा तो डिग्री आपण तमार डोकरी बामणे दोनी हमने का दे रे छो? आपण जात कतरी छ। आज एक वात, एक वात। हा, हा। वरपट्टी री तो खूप मजा आवच। शाबास। जरा थंडो थंडो चलो भाई, थंडो थंडो येज वाळो नी। कुछ एवढी खुर्ची ठाली की करा काय घरे जाऊन बोलायला मावनो। वजन तो चाल रोज। हा, चाल रोज। कोण आहे? फक्त नाचू दे, वाद्य मत करा। वाद्य मत करा। अब गीत बंद कर दे, खाली नाचू करा, वाद्य चालू कर दे। खाली वरान सभा। खाली नाचो खोचो तो मा वाते कुर्सी निकल रही, देखो। देख रही सब। नाचे वाला। अरे रोडे पर चला हुए। नाचणी तो वेगळं काय सासी नाचणी। अरे वो कोण नाचरो? फुफी बराबर नाही। हा, तार फुफी कोण नाचरी रो? वा रे वा, बायरो रूप छो वरो। माटी, माटी दिसत। कोण नाचचू? वा रे वा, वो नाचणो नाही। वळकी करडी नाही मार फुफी। नरम गार। पेटेन देखत होती, रात्रे कमजोर। डॉक्टर पकडणं तो मुश्किल छ। नी रे? हा। तार फुफी सासी सुकाई लकडी आहे रे। अरे, वान दाडी एक्सरसाइज करत मार फुफी जाड न गणू। तार कलाम सुकारी वेरी। का? तार कलाम सुकारी छू। हा। कमजोर माटी बळवच के। बाटी काई कमेलो छेनी। हा। जे बार मत करे। काई करे? बेचायनी बामन। हा। ले जो तार तो। होटल ले जावनी, पहिला कुवेती जो करन। काय वो जुनो? हमार घरे ती ना गजरगट्टी में पडी ती मार थोपी। हा, आपा। देख और काय हाल वरो जाबरा माई देस की आंखी माई डगरी कमळ सारी। छाती सुकान लकडी तो काय मालम तो। हा। 7 दिन काय किदो मग? असो फुफा शेवटी नचो नाको ना काय वेजा होतो तो। हा। पाणी का काय दुसऱ्यानं करा ना। कोण रे बा, मोठं ज्यादा बोले। ती नंगा ना काका। दाळ गीळ से बना ना करो। ई पाळकान दुसऱ्यान कराय आजकाल। ए सारू, हा। सज्जन, हा। थंडो छ, हनु सोचो मत की भजन मजा आरो, म तो मजा लायर लारो छु। मारुति, तू भी मजा ला। पण आ कुदन जायरो, वो आपणे ऊपर कुदन आरो, ई तो घणो भारी मजा छ। हा। चार वाते कॉमेडी में जारी छ। हा। और काई सोचो मत। गोपालेर नामे। हा, गोपालेर नामे एक गीत बोलो, 100 रुपया दे। हा, हा, ठीक छ, ठीक। हम इस पब्लिक में हा, हा, बोले। गोपालेर नाम, भगवान गोपालेर नाम। और आत्मा शांति दच। हा। तांडेवाळेर इच्छा छे। तांडेवाळे मत केरे। मत केरे छ। पण तू बोल केरो, मत केरे। हा, दाडो निकळ तू बोल, दाडो निकळ। अब लोक तो जान बेस में बोलू छु बच्चे। तो बेस तो खुर्ची पकड, जागा पकड। वारे वा। रोजेन माटी तंडेर वादार लगाणू लगे ना। शाबास। मारे युगे ना। पंचशून्य वेदशास्त्राच्या बीज पासून महातेज प्रकट झाला म्हणजे कोई क्षणी उदार शून्य, पंचशून्य, आदिशून्य, मध्यशून्य, चतुर्थ शून्य, पंच महाशून्य रो एक आकार, एक आकार रो एक बीज, एक बीज रो एक तेज स्वरूप तो मा। अरे वा, कोई क्षणी कच। घणो नित्य वाद छई पुराण कच। अरे वा, घणो। वाद ये वाद चाल रो ढोई रो। अरे निंदावादी पुराणे जो वाच ब्रह्मांड वाचलं च कच, घणो निंदावादी च। वर, वर, केर घर फोडा केरी सुबर। हा, बाजू हेमनार घराना खोदरा केरी। हा, वरच काय काय चाकला करा केरी। पट्ट मुंडी कर लायक तो एखादे घर फोडे सारूच घरीच केलं ना। पर केद नी। हा। त्या आपण घणो निंदावादी छ, येन वाच तो ब्रह्मांड वाचलं छ। अरे गबरू। केन कछ? अरे। तेरा काही केन? अरे गबरू। कोई क्षणी न सूर्य न चंद्र न पवन न अग्नि आप तेज जल पृथ्वी दस दिशा। कोई क्षणी उदार एकलो छु म। फुफा तार एक कान नानक्या न एक मोठो होत रे। हा, ई कान नानक्या दिगार तरी मोठो होत। कागीत रे, खतरनाक इथलं कान आहे। गत गत नगाना जाय। फुफी दिनो तू। फुफी दिनो तू, हेटे उपरे लगा देखणो पडत थोडं। देखणो पडत। हा, ठीक आहे, बस, बचे दकाळ लावून तो। हे कान, कान दकाळ लावून कान। हा, कान दकाळ मग। वा, आज एवढी, एवढी नान। हा, कोणी काय? घालून पछ तारो रूप कसे छ? अरे लढाई चालली। पाकिस्तान लढाई चालली। बोरी बाजूने देख तो देवरा बाजूला मार देणार। सांभळली? हा। जना पछ भगवान कच आठ रूप छ। वारे वा। आठ स्वरूप छ। कोणसे? वारे वा। अतीत, अभ्यागत, अपरूप, मूळ, गूढ, गोचर, गमय, अगणित, चराचर। वारे वा। आठ रूपेरो एक छ माटी। वाटे छो म। वा रे। तो कोई छेई ना, तारो मारो घरा आश्रम कसो वच कजना कच। महादि सहस्र कोटी देव उत्पन्न वेगे, इंद्र मारो समजन जीवन मरणेम पडगो। 33 कोटी देवता उग्र तप करन शांत वेगे, न किदे जीवन मरणेम पडगे। 11 रुद्र उग्र तप करन गंगा यज्ञेर माई पडगे। मार एक युग कोनी, 18 युग छ मार। धन्यवाद। 15 ती आधो घंटा हेगो। चंदर जाधव, मन नाचन बोललो के 100 रुपया दिनो छ। म मेच छोडन हालू नी, एक टपोरी छ लानोरोजनी बाजू माई। म एकलो, ऊ एकलो छक्काच काई के तोर बाजू माई छक्काच छ। वा रे वा। दोई काका बेटा असे भडमेले दे। ए, हसो मत रे, वात देखो केवढी जारी छ। अब मार फुफीने छक्का केरो छ। ई माटी छ, ई माटी चंदगड पडो छ। ए, सांभळे। अब देख फुफा, फुफा, म काय ते केरो छु। ऊ एक छक्का न तू एक छक्का करन तू तो। हा, दोई वसेच छो। पण जब मार फुफी कू का छक्का कू। हनु बने। ए, सांभळ, अबे रे, सांभळ, ऊ पार्टेर माई न्यारी छ। हा। पण रिअल एम काय छो? पण रिअल एम केर वात पराती तार। अब भजन नारी छ वो। हा। अब न केणो अन छक्का तू, बाईच छ जना बाईच कनी तू। निये वरा, हांडी कुंडी घास, जागा काढ, घर काई वेरो, छिचा पर काई कर, एक दार ते हडकायची काई। ए, मारू मारू नी लोको। हा। घरे मारू छु। जर म पीले नाही तो धडकच बोलला निशांत तो भरोसो छेनी, येन मार में तक करती है मार। अब घरे मारू छु तो बराबर वळख। बाईर अधिकार घरेर मा, माटीर अधिकार पंचेर मा। काका, माटीर अधिकार कत चार लोकोर मा। हा। आणि बाईर अधिकार कत घरे मा। तर येर अधिकार चालू आहे का होता? फुफी, हा, मुंडे मुंडे टाटा माटा कटका देत काय जातो ना? काय गप्प मुंडा बोलले द्यायची तू? जोरा हातरा गाड्या पकडा, गप्पा गप्प कसं बुत्ती पकडून पकडून होते। घणी भोळी रे। या घणी भोळी। भोळीच भोळी मस्कुटच बरे। हा, बस मारी लंगोटा तो काई छेनी भाई, एक की देरी छोडी नी हो। मग हो सारखो त्याला वेळ बदले मा, म्हणून बी चान्स देमा। देमा। अबे रे टप्पेन वो बे, काई काई कचको म्हणतो मालम छेनी। अरे वा। भांडकानी बा भलाई, ओर तो छक्कार तो उत्तर देना कोचू। देना बाप, केनी पण छक्का। मत का काय ने, हा। दुसरो पॉइंट घाला कनी मा, हा। मग कुछ बोल सेवालाल महाराज की।